होही, तोर बिहाव होही, तहां जाबे, तोर ससुर ला कबे, तोर मुर्दा रेंगे, तोर सत्यानाश ला करों, सास टमाटर के। दोनों हाथ ऊपर कर दीदी हो, दोनों हाथ ऊपर करो। कोन कोन अपन सास ससुर ला रोज गारी देथो? वो पैर पट्टी। हाँ? परछट्टी, हाँ, परछट्टी। गड़ा दिही। हाँ, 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 हाँ। कहाँ है कि नाम भुला जात होगा। ये सब एकर कारण है। इतना सुंदर जयकार लगाओ, चार भांटा तक जाना चाहिए। प्रेम से बोलो रामचंद्र भगवान की। क्यों इंसान हंसता है रोने के बाद, जीना फिर भी पड़ता है सब कुछ खोने के बाद। चलो एक बार भगवान हनुमान जी की जयकार लगाएं, क्या पता कल आँख न खुले आज रात में सोने के बाद, आज रात में सोने के बाद। अब इतना सुंदर ताली बजाओ बाबूजी, लगना चाहिए। पावन ग्राम कोन है? गुदगुदा, कोनो बर ईश्वर, कोनो बर परमेश्वर, कोनो बर खुदा हे, सबके मालिक एक कहइया पावन गांव। एक नंबर बहिनी। कोनो बर ईश्वर, कोनो बर परमेश्वर, कोनो बर खुदा हे, अउ सबके मालिक एक कहइया पावन ग्राम। कोन कामे मगन, कोन कामे मगन, सब ताली बजाथे बाबा, मेछा ल धर के तीरे पर। देख बाबा, जादा मेछा ल मत तीर, मेछा च निकल जही। एके ठोक मेछा। मूछ नहीं तो, मूछ नहीं तो जगर बगर दिया बरे, गुदगुदा गांव के डेरोठी मा। सबो मेछा वाले मन। यहाँ का आएगा? गुदगुदा ए गांव बर एक बात कहे बर जात हों, मानवता के मन मंदिर में प्रेम का दीप जला दो, क्यों ना निदान श्री राम मेरे गुदगुदा को स्वर्ग बना दो। और आदरणीय प्रेमलाल साहू, जेन सियान मन मानस मंडली बना रहिन हे, मोर मयालु मानस परिवार गुदगुदा, ओ मंडली लेके छत्तीसगढ़ के कोना कोना में ए गांव के मस्तक ला गर्व से गौरवान्वित करत हे। अइसन माटी पुत्र, ग्राम के बेटा प्रेमलाल साहू बर जोरदार ताली बजना चाहिए, जेकर कथा, जेकर मंडली आज छत्तीसगढ़ के कोना कोना में जा करके गुदगुदा के नाम ला रोशन करत हे। एक बार अइसन भैया बर जोरदार ताली बजना चाहिए। पानी केरा बुदबुदा, एक नंबर हावे हमर। पानी केरा बुदबुदा मतलब समझत हस? ये मानव जीवन ह पानी के बुलबुला के समान हे, एला जानथे कोन? पावन ग्राम। हम जबरदस्त ताली बजाओ।